السلام علیکم خواتین حضرات، حاضر خدمت ہوں لے کے آپ کا اپنا شوق ہے. امید کرتا ہوں کہ آپ کا یہ صاحب کا ہفتہ بڑا مزے کا گیا ہوگا سوائے سنڈے کے، کیونکہ سنڈے میں کچھ جو ہے نا عجیب سا موسم تھا. پارا کبھی چڑھتا تھا، کبھی ڈاؤن ہوتا تھا، کبھی دل دھڑکتا تھا، کبھی دل رکنے کو پھرتا تھا، اور جانے کیا کیا ہوتا تھا. تو سنڈے کو ہم بعد میں ڈسکس کریں گے. سب سے پہلے آج کے محترم مہمان ہمارے بابا جان. السلام علیکم بابا جی. السلام علیکم جی، کیا حال چال ہے؟ عبداللہ، بہت دنوں کے بعد آپ لے کے آئے ہو تشریف، اور اس کی خاص وجہ یہ ہے کہ آپ بیری موو ہو گئے ہو. سو تھینک یو فار جوائننگ اس آل دا وے فرام بیری. آپ بڑے لمبا سفر کر کے آئے ہو. نہیں، میں نے اس کو بھیجا ہے. آپ نے بھیجا ہے؟ بیری بھیجا ہے جی. اس پر یہ ہوا یہ کہ مجھے بونی کرامپی جو لیڈر ہے نا، لیڈر تھیں، انہوں نے مجھے کہا تھا کہ بیری میں تمہارا بیٹا رہتا تو ادھر سے تم جا کے الیکشن لڑو. تو میں نے بصد احترام میں نے کہا جی میں سوری، لیکن اٹ واز مائی مسٹیک، آئی شوڈ ہیو گون فار الیکشن. تو میں نے اب اس کو بھیج دیا ہے. تو اس کو میں نے کہا کہ تیاری کرو کہ 2027 میں نامینیشنز ہونی ہیں. تو بس اس کو میں تیاری کے لیے ہوتا اپنا مینیجر. نہیں، مجھے یہ نہیں سمجھ رہا تیاری آپ کے لیے کر رہا ہے کہ خود کے لیے کر رہا ہے؟ پہلے تو میرے لیے کرے گا نا، پھر جب میں جیت جاؤں گا، ہاں جی، ریٹائر ہوں گا، تو پھر سیٹ اس کے پاس ہی آنی ہے. اچھا اچھا. سو پہلے سیٹ آپ ان کے لیے جد میرا اپنا ووٹ جو ہے نا انشاءاللہ اپوزیشن کا ہوگا. نومینیٹ ہو بھی گئے. اصل میں بابا جی کہنا وہ چاہتے ہیں کہ بابا جی آپ کو یاد ہے ایک دفعہ پہلے وہاں پہ جا کے بوٹ کو دھکا لگاتے رہے ہیں بیری. ہاں وہ بوٹ شوٹ ہے ادھر ان کا، برخوردار ادھر رہتا ہے. میں پتہ کرنے کے لیے گیا ہوں تو انہوں نے کہا جی ہاں جی بابا جی دھکا لاگ ٹرکے نے. پھر میں نے کہا کوئی بات نہیں، کوئی بات نہیں. انشاءاللہ بیری از اے گڈ ایریا. بیری اچھا ایریا ہے، اور it's basically it's the beginning of the cottage region. اچھا اچھا. کاٹیج ریجن جتنی ہے مسکوکا آگے، ہاں جی ہاں جی، وہ ظاہر ہے ویری اسٹارٹ پوائنٹ ہے. ابھی میں نے تمہیں سلام دعائیں نہیں کی، تو بیری پہ آ جا. خواتین حضرات، انہوں نے بات لمبی کر دی تھی. آئیے باقی ٹیم کے ساتھ ملتے ہیں. جی شوکت علی آج تڑپ رہا ہے بولنے کے لیے. شوکت علی اور ساتھ میں جو ہے سرفراز. ویلکم ٹو شوکیس. وعلیکم السلام سر، کیسے ہیں آپ؟ بالکل ٹھیک ٹھاک. کیسا گیا آپ کا ہفتہ؟ بہت ودیا. ہاں شوکت علی اب بولو کیا کہنا میں چاہتے؟ کہہ رہا تھا کہ بابا جی نے بیری میں الیکشن لڑنا، بابا جی اتنے لڑو اتنے سانو جاندا پچھاندا کون، یہ نہ ہوئے سانو واقعی دھکا لگ وہی جائے. تو مزیداری دی گل ہے نا کہ جتنے جان پہچان نہیں اتنے جا کے جیتیے. بابا جی نے جتنے پنگے یہاں پہ لیے ہوئے ہیں نا، وہ یہاں پہ تو ووٹ ملنے کا نہیں، وہاں پہ تو ظاہر ہے پارٹی کا ووٹ بھی ہوتا ہے، پردہ ہے فی میرا الحال، جو الیکشن اور پرسنالٹی کا ووٹ بھی ہوتا ہے. نہیں، میرا الیکشن کمیونٹی کا الیکشن نہیں. مجھے کوئی امید نہیں ہے پارٹی کا الیکشن ہے. میرا الیکشن جو ہے میری اپنی پرسنالٹی اور کینیڈینس کا الیکشن. صحیح، میں یہی تو میں کہہ رہا تھا نا کہ پرسنالٹی کا ووٹ ہے. اور ماشاءاللہ جہاں پہ بابا جی کھڑے ہو جائیں، یا ان کی جو تصویریں جیسے آج کل انہوں نے جو لگائی ہوئی اپنی، وہ کیا اس کو کہتے ہیں، کون سی پکچر ہوتی ہے یار، پروفائل پکچر، تو اس کو اگر آپ دیکھو نا تو اٹس آنیسٹلی بڑی امپریسو پکچر. اور پرسنالٹی تو بابا جی کی ہے ہی بڑی امپریسو. جان دے چیمہ صاحب اینڈ تے ہی بابا جی نے کہنا آ تے ہو گیا میرا ووٹ، آ میری گھر والی دا، آ تیجا کی دا. نہیں ہم محنت کرے گا، لیکن انہوں نے کہا کہ اینڈ تے ووٹ میں اپوزیشن نو دیاں گا. بابا جی اس نے یہ کہا ہے، آپ اس کو سپیئر نہ کریں. اپوزیشن لبرلی اپوزیشن. اچھا لبرلی اپوزیشن تو ووٹ جناب دیکھا انہوں نے کہا جی کہ انہوں نے کان ایسے نہیں پکڑا، ایسے پکڑا ہوا ہے. ٹھیک ہے نا، پکڑا کان ہی ہے. خواتین حضرات، یہ جو صاحب کا ہفتہ تھا اس میں سنڈے ایک دن تھا، اور سنڈے میں جو ہے خیر ہم نے تو پہلے ہی بتایا تھا کہ جی ہماری توقعات کچھ اتنی خاص نہیں ہے. یہ جو ایشیا کپ تھا اس کے ساتھ تو کرکٹ پہ بات نہ کریں نا تو بیسیکلی رہ نہیں رہتی. اس کی وجہ یہ ہے کہ بچپن سے کرکٹ کھیلی ہے اور اس لیول پہ کھیلی ہے کہ بڑا شوق ہے، اور آج بھی اس کا جنون ہے. ہر ایک انسان کو کوئی نہ کوئی جنون ضرور ہوتا ہے. وی لو ٹو واچ ہاکی ایز ویل، لیکن اسپیشلی اس میں جو ہماری کینیڈین ہاکی ہے، آئس ہاکی جس کو بولتے ہیں، تو لیکن یہ کرکٹ جو ہے، تو کرکٹ نے ہمیں ایک دفعہ پھر سے رسوا کیا. اور وہ رسوائی اتنی بری نہیں تھی، مطلب فائنل میں فائنلی دے فاٹ کہ جی تھوڑی بہت انہوں نے لڑائی کی. لیکن اگین ہم ویری سوری ٹو سے کہ فتح جو ہے وہ ہمارے نصیب میں نہیں ہوئی. which is okay, they played better, they took the champion trophy. اوپنر بہت اچھے سن ان کے کہ ہمارے اپنے. اچھا اپنے. ہاں لیکن یہ ہے کہ دیکھو اس پہ اسپیشل تجزیے کے لیے جو ہے نا وہ آج میں نے کیونکہ کرکٹ اس کا بھی جنون ہے تو اس کو بھی بلایا ہے، کیونکہ بابا جی تو کہتے ہیں اچھا اوے کرکٹ کنے گول کر کے آئے. بابا جی ویکتے ہی تھک جاندے نے، ویکھ کے تھک جاندے نے. لیکن اس دن بابا جی آپ پلیئر ہوندے سن،
ਤੇ ਆਪਣੇ ਵਾਲੀ 5 ਗੋਲ ਕਰ ਲਏ। इसका भी क्रिकेट से उतना कोई तल्लक है ਉਹ कि वो ਪੁੱਛਿਆ अपने गोल कितने होंदे ने क्रिकेट च? ਨਹੀਂ ਉਂਝ ਮੈਂ ਕਿਹਾ ਬਾਬਾ ਵੀ ਪਲੇਅਰ ਹੁੰਦਾ ਸੀ ਫੁੱਟਬਾਲ ਦਾ। अच्छा वो फुटबॉल का प्लेयर ਆਹ ਤੇ ਆਪਣੇ ਵਾਲੀ 5 ਗੋਲ ਕਰ ਲਏ। ਉਹ ਪੁੱਛਿਆ ਵੀ ਆਪਣੇ ਵਾਲੇ ਕਿਉਂ ਕਰ ਲਏ, ਕਹਿੰਦਾ ਉਹ ਕਰਨ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ। वो करें नहीं देंगे। वाह वाह बाबा जी की मासूमियत, बाबा जी की मासूमियत है। बाबा जी फोन अगर आप रख लें तो हम प्रोग्राम को आगे बढ़ा सकते हैं, क्योंकि जब आप ये फोन शोन यूज कर रहे होते हैं उस वक्त प्रोग्राम का कोई काम नहीं आता। तस्वीरें भेज रहा था। अच्छा अच्छा तस्वीरें भेज रहे थे, हमेशा जो है ना ऐसा ऐसा बहाना लगाते हैं कि मत सोचें, लेकिन पता क्या, वो देखिए उधर अब्दुल्ला ने आपको स्क्रीन, अब्दुल्ला और आप भी स्क्रीन पे हैं, और प्रोड्यूसर साहब को पता है कि जब आप फोन से खेल रहे हो ना तो आपको दिखाया जाए ताकि लोग शायद आपको कहें और आप हमारी मान जाए। हाँ जी। तो ख़वातीन उधर ये जो क्रिकेट का बेसिकली एक तूफान बरपा था चैंपियन ट्रॉफी के तौर पर, वो बेसिकली ठंडा हो गया। जी बहुत सारी बदमज़गियों के साथ ये ख़त्म हुआ। हमारा अरमान था कि हमारी टीम जीत ना सकी, दैट्स फाइन, लेकिन जीतने में उनकी अच्छी मिडल ऑर्डर की बैटिंग थी, क्योंकि हमने उनके 20 पे 3 तो आउट कर लिए थे। ठीक है, पहले तो हम जनाब इंडिया को बहुत बहुत मुबारकबाद देते हैं, विश यू वेरी गुड, नहीं विश यू तो नहीं, वी कंग्रेचुलेट यू कि आपने जो है ना ट्रॉफी जीती। लेकिन उसके बाद हम नहायत अफसोसनाक तरीके से ये कहते हैं कि यार स्पोर्ट्समैन स्पिरिट नहीं थी। हाँ जी। ठीक है जी, आपने अच्छा बिहेव नहीं किया, पता नहीं किस चीज़ का खुमार है कि यार खेले क्यों थे, पैसे के लिए नहीं है, तो अगर बिकना ही था तो किसी और तरह बिक जाते, पैसे से तो और भी बड़े तरीक़ों से इकट्ठे कर लेते हैं। आपने बड़ी मेहनत की, पूरा टूर्नामेंट में आप अनबीटन रहे, बड़ी अच्छी आपकी परफॉर्मेंस थी यार, ट्रॉफी बनती थी। ये जिद कब तक करोगे, इतनी मतलब दीवार साझी है हमारी आपकी, तो इतनी नफरत मत फैलाओ जो हमसे संभाली ना जाए। ऐसे ही। अच्छा पहले तो मैं फाइनल पे बात करूंगा, जिस स्टार्ट किया हमारे ओपनर्स ने माशाल्लाह, इस तरह का स्टार्ट पावर प्ले में एशिया कप पूरे में हुआ ही नहीं। पाकिस्तान का पहला था, पाकिस्तान का भी, और इंडिया ओवरऑल का भी वर्स्ट स्टार्ट था पूरे पावर प्ले में जो है पूरे टूर्नामेंट। हालांकि इंडियन जो मिडिल ऑर्डर है ना, उसकी आजमाइश हुई नहीं है, फाइनल तक उसकी आजमाइश हुई नहीं, क्योंकि अभिषेक शर्मा, शुभमन गिल, ठीक है, ऊपर से इतना अच्छा खेल रहे थे कि मिडिल ऑर्डर तक बात गई नहीं है कभी। ठीक है, लेकिन जब मिडिल ऑर्डर पे गई है शर्मा नहीं तो वर्मा चल गया, ठीक है, और मैच ले गया, वन साइडेड, वो एक बंदा ही इनिंग्स खेल गया। लेकिन वो एक जो कीपर ने उसका जो छोड़ा ना रन आउट, वो बहुत बुरा था। मोहम्मद हारिस ने बहुत अच्छी अपॉर्चुनिटी थी रन आउट की, वहां पे विकेट मिल जाती तो पाकिस्तान 100% वहां से मैच ले जा सकता था, आराम से ले जाता, बल्कि क्योंकि उसके बाद स्कोर आया हारिस राव के ओवर में 17। मैं वो ये कहूँगा कि हमारा कप्तान उनके साथ मिलकर खेल रहा था, आई थिंक कि हम 10 थे और वो 12 थे जी। लेकिन मैं आप देखें, पहली विकेट हमारी गिरी पॉल एट 84 रन, ठीक है, सेकंड वन 113, और उसके बाद 146 पे ऑल आउट हो गए। 113 टू 146, 33 रन में हमारी 8 विकेटें गिरी, 9 विकेटें बेसिकली, एक 113 वाली भी। तो जो मिडिल ऑर्डर, इंक्लूडिंग कप्तान को इंक्लूड करो, और ये स्पेशली जो मोहम्मद हारिस को भी लेके गए हैं ना, इसको भी इंक्लूड करो, फ्लॉप तलत हुसैन को भी जो है ना इंक्लूड करो, फ्लॉप के फ्लॉपों की टीम थी। ठीक है, और ये अब बड़े अफसोस के साथ कहना पड़ेगा कि जनाब मोहतरम मोहसिन नकवी साहब, ये काम शायद आपको नहीं आता है। ठीक है, तो बराए मेहरबानी यहाँ रिज़ाइन दे दें, तो यहाँ अपने घोड़े सीधे कर लें जो दौड़ सकें। जी जी। ठीक है, अभी अगली टीम अनाउंस हुई है, लेकिन मैं उससे पहले जो है ना बाबा जी से व्यू लेना चाहता हूँ कि बाबा जी जिस तरीके से उन्होंने टूर्नामेंट जीत के बिहेव किया है, उन्होंने ट्रॉफी नहीं ली है। ठीक है, इवन के ट्रॉफी मैदान में गई, नकवी साहब वहाँ पे खड़े रहे ट्रॉफी लेके, बट दे रिफ्यूज टू टेक इट फ्रॉम हिम। तो नकवी साहब भी अड़ गए, उन्होंने कहा जी कि जो तुसी लैनी है तो मेरे को लभो, नहीं तो जाओ फिर। नहीं तो वो तो प्रोटोकॉल है ना, तो देखो जी बाई डेजिग्नेशन है कि चेयरमैन ही ट्रॉफी देता है। नहीं, रस्म है, प्रोटोकॉल नहीं है। चेयरमैन ये जब से ये प्रेरोगेटिव है कि वो ट्रॉफी वही देता है, तो ये नहीं हो सकता कि चेयरमैन एक साइड पे खड़ा हो तो उसका जो सेक्रेटरी है वो ट्रॉफी दे रहा हो, ये भी दुनिया में कभी नहीं हुआ। लेकिन असल मसला ये था कि पाकिस्तानी टीम ने जब मैच शुरू किया तो उन्होंने बड़ा अच्छा खेल शुरू किया, दे प्लेड वेरी वेल फॉर फ्यू में, आप कह सकते हैं कि पहली 2 विकेटें हमने बड़ी अच्छी 3-4-5 ओवर तक उन्होंने एक अच्छा खेल खेला। फिर उनको एकदम याद आया कि यार असी तो जितन नहीं आए,
ਅਸੀਂ ਤੇ ਹਾਰਨ ਆਏ ਆ, ਕਿਹੜੇ ਪਾਸੇ ਟੁਰ ਪਏ ਆ ਅਸੀਂ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੀ ਸਾਈਡ ਚੇਂਜ ਕਰ ਲਈ। फिर 8-10 ओवर तक ले जाए क्योंकि 8-10 ओवर तक ਚਲੋ 8 ओवर तक हम बहुत अच्छे ਉਹ ਫਿਰ थे। ਯਾਦ ਆ ਗਿਆ ਨਾ, फिर ਉਹ typical ਯਾਦ ਆ पाकिस्तानी ਗਿਆ team ਕਿ बाहर आ ਜੀ ਅਸੀਂ ਤੇ ਜਿੱਤਣ ਨਹੀਂ ਆਏ, ਅਸੀਂ ਤੇ ਜਿੱਤ ਰਹੇ ਹਾਂ। ਤੇ ਜੇ ਉਹ ਅਸੀਂ ਜਿੱਤ ਗਏ ਤੇ ਉਹ ਫਲਾਣੇ ਦਾ ਨਾਮ ਆ ਜਾਏਗਾ, ਉਹ ਬੜਾ ਉਹਨੇ ਜਿਤਾਇਆ, ਫਲਾਣੇ ਤੇ ਮੈਂ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਤੇ ਉਹ ਚੱਕਰ 'ਚ ਪੈ ਗਿਆ। ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਗੱਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਹਾਰਿਸ ਰਊਫ ਨੇ ਜਿਹੜਾ आखिरी 2 ओवर कराए behave, हाँ जी ਬੇ ਵੀ ਜਿਹੜਾ ਕੀਤਾ ਔਰ ਜਿਹੜੇ 2 ਓਵਰ ਵੀ ਕਰਾਏ ਉਹ ਤੇ ਯਾਨੀ ਵੈਰੀ ਸ਼ੇਮਫੁਲ। ਮਤਲਬ ਹੈ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਸੀ ਕਿ ਬੋਲਿੰਗ ਬਦਲ ਦੇ। ਇੱਕੋ ਬਾਲ ਤੇ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਜੇ ਇੰਡੀਅਨ ਟੀਮ ਜੰਮ ਗਈ ਹੈ ਤਾਂ ਚੇਂਜ ਇਟ। ਲੇਕਿਨ ਮੁਸੀਬਤ ਹੈਗੀ ਹੈ ਕਿ ਸਪਿਰਿਟ ਸਾਡੀ ਟੀਮ 'ਚ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਕਿ ਅਸੀਂ ਜਿੱਤਣ ਜਾਣਾ ਹੈ। ਜਿੱਤ ਗਲਤੀ ਨਾਲ ਜਿੱਤਣ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਗਏ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਯਾਦ ਆ ਗਿਆ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਚਲੋ। ਨੰਬਰ 2 ਗੱਲ ਹੈ ਚੀਮਾ ਸਾਹਿਬ ਕਿ ਹਰ ਚੀਜ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿਆਸਤ ਇੰਡੀਆ ਲੈ ਕੇ ਆ ਰਹੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਕੁਛ ਇੰਡੀਅਨ ਦੋਸਤ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਵੀ ਮੇਰੀ ਗੱਲ ਹੋਈ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਜੀ ਇਹ ਹੱਥ ਮਿਲਾਉਣਾ ਜਾਂ ਟਰੋਫੀ ਲੈਣਾ ਇਹ ਸਪੋਰਟਸਮੈਨ ਸਪਿਰਿਟ ਦਾ ਹਿੱਸਾ ਨਹੀਂ ਚਾਹੀਦਾ, ਇਹ ਪੋਲੀਟਿਕਸ ਨਹੀਂ ਹੈ। ਜੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪਾਕਿਸਤਾਨ ਨਾਲ ਜਾਂ ਉਹਦੀ ਫੌਜ ਨਾਲ ਕੋਈ ਮਸਲਾ ਹੈ ਤੇ ਫਿਰ ਜਾ ਕੇ ਬਾਰਡਰ 'ਤੇ ਲੜਾਈ ਕਰੋ। ਲੜ ਕੇ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਲਿਆ ਤੇ ਉਹ ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਸੀ ਉਹ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਖਿਲਾੜੀ ਹੋ ਸਕਦਾ ਹੱਥ ਮਿਲਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋਣ, ਕੈਪਟਨ ਹੱਥ ਮਿਲਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੋਏ, ਲੇਕਿਨ ਪਿੱਛੋਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇੰਸਟਰਕਸ਼ਨ ਆਈਆਂ कि जी तुसी हाथ नहीं मिलाना। नहीं, इवन कि उस दिन का जो बयान है आप ये समझे ट्विटर पे एक्स पे जो है ना वो बकायदा मोदी का उस दिन ट्वीट है कि जी इसको हम मिशन संदूर मान के कर रहे हैं। तो वो अभी पता नहीं इंडिया को कितना कुछ संदूर चाहिए। ने भी यही किया ना, राजीव गांधी ने भी यही किया, उन्होंने कहा जी मिशन संदूर है तो मैच ही नहीं होना चाहिए था। जे मैच होया तो फिर मिशन संदूर को भुल जाओ। अपनियां भी उन्होंने दी आवाज़ां उठ रही हैं। नहीं वो तो बिल्कुल उठ रही है, लेकिन चलो शुक्र है मैच होया है, वो कुछ जिते ते है नहीं। हाँ जी बाबा जी 6-6 तफैल सुटे ने तुसां ते ਉਹਨਾਂ ਦੀ ਨਾਰਾਜ਼ਗੀ ਥੋੜੀ ਬਹੁਤੀ ਤਾਂ ਬਣਦੀ ਪਰ ਥੋੜੀ ਜ਼ਿਆਦਾ जी। आईसीसी नालों कोई राजी नहीं होना है इस वेले बंदा। 3 मैचेस हुए हैं पाकिस्तान इंडिया के और इसी में सारा टूर्नामेंट है। ठीक। हाँ बाकी कौन इंडिया का क्या देख रहा था, कुछ भी नहीं, कुछ भी नहीं है। और दूसरी गल है कि इंडिया वालों का पैगाम ये है कि उनको खुशी मनानी चाहिए कि वो जीते हैं, ना कि ये खुशी मनानी चाहिए कि हम लोग हारे हैं। हारे हैं क्योंकि सानू पता होंदा है 14वें नहीं तो 15वें ओवर च हार ही जाना। वो तो ठीक है। अपना ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਕ੍ਰਿਕਟ ਨਾਲ ਕੋਈ ਇੰਟਰਸਟ ਕੋਈ ਸ਼ੈ ਕੋਈ ਦਿਲ ਤੇ ਲੱਗਦੀ ਹੋਏ ਇਹ ਜਿਹੜੀਆਂ ਗੱਲਾਂ ਹੋ ਰਹੀਆਂ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਮਹਿਸੂਸ ਹੋ ਰਹੀਆਂ ਹੁਣ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇਹਦੇ 'ਚ ਕੋਈ ਅਮਲ ਦਖਲ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ? ਬਹੁਤ ਬੁਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਅਮਲ ਦਖਲ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਜੀ। ਕਰੋ ਫਿਰ। ਨੰਬਰ 1 ਕਿ ਮੈਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੈਪਟਨ ਨਹੀਂ ਪਸੰਦ ਆਇਆ। ਇੰਜ ਜਿਵੇਂ ਉਹਦੇ ਮੂੰਹ ਤੇ 12 ਵਜੇ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਜਿਵੇਂ कौड़ी दवाई पी अनिल के के तो आया। पता है, हाँ बिल्कुल कौड़ी दवाई उसको मिली हुई है और ये बहुत कौड़ी दवाई थी, ठीक है ना, क्योंकि ये जो डू एंड डाई वाला काम था। और लेकिन आप ये देखें ना उसकी वैसे भी जो है ना थोड़ा सा गौर से अगर देखें, इवन कि बहुत जगह पे ये तो सादी सी तस्वीर है ना, मैदान में दौराने गेम जो है ना उसके जो फेस एक्सप्रेशंस होते हैं ना वो कभी यूं कर रहा है, कभी यूं कर रहा है, कभी ये जमाइयाँ ले रहा है, बेसिकली मसल स्ट्रेच कर रहा होता है वो अपने। सो ही इज नॉट अ कंफर्टेबल कप्तान। आई डोंट थिंक सो ही इज गोना लास्ट लॉन्ग फॉर वेरी वाइल टू। बाकी खुद वो बिल्कुल हमारे कप्तान जैसा ही था। ਸਾਡਾ ਵੀ ਆਓ ਕਿਹੜਾ ਚੰਗਾ, ਸਾਡਾ ਵੀ ऐसे ही ਉਹ ਤਾਂ ਮੂੰਹ ਇੰਜ ਕਰਦਾ, ਉਹਨੂੰ ਖਿੱਚਾਂ ਪੈਂਦੀਆਂ, ਉਹਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਮੈਨੂੰ ਫਾਜ਼ਲ ਹੋ ਜਾਣਾ, ਉਹ ਤਾਂ ਆਪਣੇ ਪੱਟੇ फाजिल ही हो जाना है, ਉਹਨੂੰ ਫਾਜ਼ਲ ਹੋ ਜਾਣਾ। ਉਹਨੂੰ फाजिल ही हो जाना है। ਚਲੋ ਸਾਡੇ ਨੂੰ ਤੇ ਹੋ ਗਿਆ ਹੈ ਨਾ, ਸਾਡੇ ਕਪਤਾਨ ਨੂੰ ਤੇ ਹੋ ਗਿਆ ਹੈ। ਸਾਡੇ ਕਪਤਾਨ ਨੂੰ ਤਾਂ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਹੋਇਆ ਜੋ ਵੀ ਹੋਇਆ, ਲੇਕਿਨ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਆਫ ਕੋਰਸ ਵੈਰੀ ਬੈਡਲੀ ਪਲੇਡ, ਲੇਕਿਨ ਚਲੋ ਜਿੱਤ ਕੇ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਬਾਰ-ਬਾਰ ਕੰਗ੍ਰੈਚੁਲੇਟ ਕਰਨੇ ਆ ਇੰਡੀਅਨਸ ਨੂੰ, ਤੁਸੀਂ ਜਿੱਤ ਗਏ, ਲੇਕਿਨ ਵੈਰੀ ਮਿਸਬਿਹੇਵਡ। ट्रस्ट मी, दिस इज नॉट द एंड ऑफ द वर्ल्ड। 100%। और ये जो आज आपने थूका है ना, ये कल को अपने चाटना ऐसे पड़ेगा, ही कहीं ना कहीं हाथ मिला ही जाता है। वो जो मुश्ताक है ना हमारे जो टीम के कोच थे बांग्लादेश के, उनसे आपने हाथ मिलाया है, वो भी पाकिस्तानी है, क्योंकि कई दफ़ा थूकते थूकते पता ही नहीं चलता कि आप क्या चाट गए हैं। तो आप ऐसी हरकतें ना करते तो ज़्यादा मुनासिब था। इसमें हमें बड़ा दुख हुआ है। हमने हमेशा आपकी तरफ वो क्या कहते हैं दोस्ती का हाथ बढ़ाया और आपने हमेशा वही नफरत बोई है। तो ये नफरत बेसिकली जो है ना, जैसे फर्ज करें बाबा जी मेरे बुजुर्ग हैं, अभी फ़ोन पे बहुत मसरूफ़ है, ज़्यादा बात नहीं सुन सकते, कि जैसे जो मुझे ये गाइड करेंगे ना लाइफ में, मैं वैसा बिहेव करूँगा। लीडर्स इनको कहते हैं कि जिनको लीड करना आता है,
वाह इसमें कोई शक नहीं, मोदी साहब आपको लीड करना आता है, लेकिन आई एम सॉरी टू से कि आप नफरतें बांट रहे हो और सिर्फ जाहलों को लीड कर रहे हो। जो आपकी एलीट क्लास है ना, दे डोंट वांट टू फाइट विद अस, दे डोंट वांट टू हैव दैट रूड रिलेशनशिप विद अस, दे वांट टू हैव अ गुड, आप भी खाओ हम भी खाएं। अब बाबा जी अच्छे घर में रहते हैं, हम हमारे घर में रहते हैं, इट डज नॉट मेक एनी डिफरेंस कि जी कौन कैसे जीता है, हर कोई अपने बल पे जीता है और जीने की आदत आपको है, हाय हाय अल्लाह भला हमें भी जीने दो और हंसी हंसी जी लो, 2-4 दिन है, उसके बाद क्या होना है क्या नहीं होना। प्रोड्यूसर साहब कह रहे हैं कि जी एक ब्रेक ले लें, ब्रेक के फौरन बाद मिलते हैं दोबारा से, सी यू राइट आफ्टर द ब्रेक। वेलकम बैक टू शोकेस जी। अब जनाब ये फैंटी तो क्रिकेट में पड़ गई, अब हम अगली फैंटी के लिए तैयार हो रहे हैं। पहले नंबर पे तो जनाब अब दोबारा से कप्तान साहब को घर भेज दिया गया, जो 2020 की न्यू स्क्वाड नहीं था आया, जिसको वो एडवांस क्या कहते हैं जी, मॉडर्न क्रिकेट, तो वो तो हो गए हैं डब्बे में बंद, नई टीम का ऐलान हो चुका है। चंगा है। और वो प्रोड्यूसर साहब टीम जरा दिखा दें, क्योंकि हमारी सीरीज बड़ी बहुत जल्दी जो साउथ अफ्रीका के साथ आ रही है, स्टार्टिंग विद टेस्ट सीरीज एंड फॉलोड बाय T20। ठीक है जी। तो साउथ अफ्रीका के साथ पहले हमारे 2 टेस्ट हैं, फिर 3 T20 ओडीआईज भी हैं, ODIs भी हैं। ठीक है जी। सो मेरे में 2 टेस्ट है, 2 ओडीआई और 3 T20 हैं। तो जो इन्होंने खास काम किया है, टेस्ट का तो ज़ाहिर है एक स्क्वाड चला जा रहा है एंड दैट्स अ विनिंग स्क्वाड, तो वो हम पहले भी जीत रहा है। सो टेस्ट की टीम को तकरीबन सेम ही रखा गया है। और वो कहते हैं ना कि बड़े बेआबरू होके तेरे कूचे से हम निकले, तो जो कूचे से निकल गए हैं ना वो बेआबरू हो गए हैं, और जिनको वापस आना चाहिए था, इवन कि ये एशिया कप खेलना चाहिए था, तो ये रिजवान एंड टीम इज बैक, ठीक है। होपफुली दे विल डू बेटर देन व्हाटएवर वी डिड इन एशिया कप। तो कोई हार्ट अटैक कोई ऐसी वैसी गल कोई तुसी नहीं शौकत कुछ तो क्या है, टीम ਜਿਹੜੀ ਹੁਣ ਆਈ ਹੈ कैसी है? ਇਹ ਜਦੋਂ ਖੇਡੇਗੀ ਪਤਾ ਲੱਗੇਗਾ ਇਹਨਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਕੋਈ ਸ਼ੈ ਹੈਗੀ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। ਨਹੀਂ ਲੇਕਿਨ ਪਹਿਲਾਂ ਨਹੀਂ ਖੇਡਦੀ ਰਹੀ ਹੈ। ਉਹ ਭਾਜੀ ਉਹ ਪਹਿਲਾਂ ਚਾਚੂ ਖੇਡਦੀ ਰਹੀ, ਉਹ ਮਰ ਗਏ ਨੇ ਬੰਦੇ। ਅੱਛਾ ਸਾਰੇ ਮਰ ਗਏ ਨੇ? ਉਹ ਮਰ ਜਾਂਦੇ ਨੇ ਜਦੋਂ ਬਾਹਰ ਬਿਠਾ ਦਿਓ, ਇਹ ਸੁਸਤ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਅੰਨ ਖਾਦਾ ਸੌਂ ਰਿਹਾ, ਅੰਨ ਖਾਦਾ ਸੌਂ ਰਿਹਾ। ਜਦੋਂ ਘੋੜੇ ਨੂੰ ਭਜਾਉਣਾ ਰੇਸ 'ਚ, ਉਦੋਂ ਉਹਨੇ ਘੋੜੇ ਨੇ ਚੱਲਣਾ। ਜਦੋਂ ਉਹਨੂੰ ਘਰ ਛੱਡ ਦਿਓਗੇ ਉਹਨੇ ਸੌਂ ਜਾਣਾ ਕਰਨਾ, ਬਾਬੇ ਵਾਂਗੂ ਖਰ। ਹਾਂ ਬਾਬੇ ਕਰ ਬਾਬਾ ਜੀ ਉਹ ਵਡੇਰੇ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ ਨਾ, ਤੇ ਫਿਰ ਉਹ खंगारे ला ला के सुते रहते हैं। वाह जी वाह, आपकी गुफ्तगू का मैं बहुत कायल हूँ। तो घोड़े करके जनाब दौड़ाओ, तो फिर ये मुझे नहीं समझ आई, लेकिन आप सबको आ गई होगी क्योंकि आपने मतलब है कि वो भुखे रखो उन्हां नूं, भुखे बटेरे मोटे लड़दे ने। हां जी, ਤੇ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਖਵਾ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਸੁਸਤੀ ਪੈ ਜਾਂਦੀ, ਸੌਂ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਇਹ ਕਹਿੰਦਾ ਉਹ ਆਂਦੇ ਨਵੀਂ ਟੀਮ ਆਈ, ਨਵੀਂ ਟੀਮ ਨੇ ਕੀ ਕਰ ਲੈਣਾ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਿਛਲੀਆਂ ਦੀ ਯਾਦ ਆਉਣੀ, ਯਾਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਚ ਹਰਾਇਆ ਸੀ ਇੰਜ ਆਹਾਂ ਕਿ ਇੰਜ ਹਰਾਉਣਾ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਉਂਝ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਨੀ ਹੈ। ਸ਼ੌਕਤ ਕਹਿੰਦਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਰੋਟੀ ਘਟਾ ਦਿਓ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਰੋਟੀ ਇਸ ਲਈ ਆਖਿਆ ਬਾਬੇ ਰਾਣੋ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੋਚ ਬਣਾਈਏ, ਤੇ ਫਿਰ ਬਾਬੇ ਰੀ ਉਹਨਾਂ ਦੀ बाबा जी आप ही सुनते रहेंगे, फायदा की होया। लेकिन इसमें कोई शक नहीं, खवातीनों ज़ात अगर थोड़ा सा गौर करें ना बेसिकली, तो ये जो शौकत आपके, ये मैं स्पेशली आपके लिए कह रहा हूँ, ये जो है ना तकरीबन 22 करोड़ पाकिस्तानी, उनमें से चुनी हुई टीम होती है। इसमें कोई शक नहीं है कि इसमें जब सिफारशी आते हैं तो वो चीज़ें बदल जाती हैं, लेकिन बड़े डिज़र्विंग प्लेयर जो है ना वो नहीं खेल पाते, और बड़े पर्ची प्लेयर जो है वो खेल जाते हैं। लेकिन याद रखिए वो ज़्यादा टिकते नहीं हैं। उसकी वजह ये होती है कि इतना बड़ा मुल्क है और उस मुल्क में परफॉर्म करोगे तो रहोगे, अदरवाइज़ आप निकल जाओगे। ये वैसे ही है, गाना गाने लगता है, थोड़ी देर गाता है, बोंगा रहता है तो बाहर हो जाता है, कुछ और आ जाता है। तो गाने से याद आया कि क्या सुना रहे हो आज? हाँ जी, गाना बड़ा बढ़िया जी। अच्छा हाँ जी, सुना दिए। सुना दे। ऐन लगता है कि डॉक्टर को गाना गवान लगे हैं निकला के। सुनाओ सुनाओ। शिकायतें कभी न की
लबों पे 100 सवाल थे, सहे गए तेरे लिए, दीवाने हम कमाल थे। मर ही जाएंगे न रहना इस ख्याल में, छोड़ जाओगे मुझे तुम मेरे हाल पे। तेरा कसूर है ना मेरा कसूर, पर टूटा तो दिल है तेरे प्यार में। सब है कबूल सर झुका के मंजूर, गर तुम्हारी खुशी है मेरी हार में। तेरा कसूर है ना मेरा कसूर, पर टूटा तो दिल है तेरे प्यार में। सीने से लगा कर रोए, बाहों में हमारी सोए, बारिशों में भीगे मेरे साथ क्यों, तुम बताओ ना। ये झूठ पता था तुमको, भूल जाओगे तुम हमको, छोड़ने को थामे मेरा हाथ क्यों, तुम बताओ ना। ले जा यादों से भी हमको यूं निकाल के, छोड़ जाओगे मुझे तुम मेरे हाल पे। तेरा कसूर है ना मेरा कसूर, पर टूटा तो दिल है तेरे प्यार, टूटा तो दिल है तेरे प्यार में। नहीं माशाल्लाह आवाज़ अच्छी, उसके बाद तुम्हारी हमेशा सिलेक्शन अच्छी होती है, और बड़े तुम्हारी ढोलकी भी बड़े कमेंटमेंट आए हैं। अच्छा जी, ठीक है ना, द वे यू परफॉर्म दैट ढोलकी ऑल ऑफ अ सडन। और बाबा जी वो आपकी जो फ्रेंचाइज है ना वो बिकने को तैयार है। वो जो बाबे के अंडे जो है ना उस पर भी मुझे कॉल है कि जी ये अंडे वाकई खुल रहे हैं। मैंने कहा जी बिल्कुल। तो अभी वो एक दो फ्रेंचाइजर जो है ना उन्होंने भी मुझे जो है वो कहा जी, उन्होंने कहा जी कि आप इसकी सब फ्रेंचाइज देंगे। अच्छा। कि हम इसको अपनी दुकान के अंदर एक छोटी सी रेडी लगा के लहदा से काउंटर बना लें। तो मैंने कहा जी कि मैं जो बोर्ड ऑफ गवर्नर के मतलब मेन है ना उनसे नहीं, वो मेरा जो सेक्रेटरी शौकत है ना उससे रब्ता करें, क्योंकि वो सारा काम तो उसने करना है ना। आंडे किहड़े भाव बेचने ने? अंडे ने उबालने ਉਹਨੇ ਬਾਬੇ ਜਿਹੜੇ ਦਿਨ ਦੇ ਚੰਗੇ ਦਿਨ ਦੇ ਚੰਗੇ ਭਾਅ ਵੇਚ ਦਿਆਂਗੇ, ਭੈੜੇ ਦਿਨ ਦੇ ਭੈੜਿਆਂ ਦੇ ਭਾਅ ਵੇਚ ਦਿਆਂਗੇ। नहीं भा तो बेच देंगे, लेकिन मेरी गल सुन, ये तो ड्यूटी तेरे ते आंडे लभ के तू लियाने। बाबा जी आप यूं करना ना, एवरी सैटरडे संडे जाया करो, देसी आंडे। सिर्फ मार्केटिंग का है। मार्केटिंग आपका मार्केटिंग अंडे लियाने कित्थों ने? अंडे फ्रेश को तो ले आवांगे बाबा जी। फ्रेश को तो ਇਹਦੀ ਮਰਜ਼ੀ ਹੈ, ਅੰਡੇ ਚੁੱਕ ਕੇ ਮੁਰਗੀਆਂ ਦੇ ਥੱਲੋਂ ਚੁੱਕ ਕੇ ਲਿਆਏ, ਫਰੈਸ਼ ਕੋ ਚੋਂ ਲਿਆਏ, ਨੋ ਫਰਿਲ ਚੋਂ ਲਿਆਏ, ਅੰਡੇ ਲਿਆਏ, ਉਬਾਲੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ। ਇੱਕ ਉਬਾਲਣ ਦੀ ਖਾਸ ਤਰਕੀਬ ਹੈ ਉਹ ਦੱਸਾਂਗੇ। हाँ बाबा जी दसणगे तरकीब जो है ना, क्योंकि बाबा जी माशाल्लाह बड़े सालों तो अपना अंडा आप ही बाल के खा रहे ने वो जो है ना। लेकिन ये देख ले, ये फ्रेंचाइज अब तेरे पे चलनी है। आपने अंडे इकट्ठे करने हैं सैटरडे संडे को। मैं तो कहता हूँ ये जो फार्म्स वगैरह है ना वहाँ पे बड़ा अच्छा सिस्टम होता है कि आप जाओ उन फार्म्स में, आप वो खुद इन्होंने लिखा होगा, कोई बंदा भी नहीं होता, आप उतने पैसे वहाँ पे डालो, अपने अंडे की जितनी ट्रे चाहिए वो लेके आ जाओ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਮੌਜਾਂ ਬਾਬੇ ਦੀ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਨਾਲ ਚਾਵੇ ਕਰਕੇ ਟਰੇਵਾਂ ਚੁੱਕ ਕੇ ਲੈ ਆਵੇ ਕਰਕੇ ਪੈਸੇ ਨਹੀਂ ਦੇ ਕੇ ਆਵਾਂ ਕਰਾਂਗੇ। पैसे नहीं देखेंगे तो अगली बारी उन्होंने ਤੁਹਾਡੇ ਲਈ डंडे भी रखे होने ने, ਕੈਮਰੇ ਵੀ ਲੱਗੇ ਹੁੰਦੇ। कैमरे भी ਬਾਬਾ लगे। ਸਪੀਡ ਕੈਮਰੇ ਲੱਗੇ ਉਹ ਨੇ ਇੰਜ ਗੱਡੀਆਂ ਕਰਕੇ ਵਾਸਤੇ। ਤੁਸੀਂ ਟੋਕਰੀ ਚੁੱਕਦੇ ਹੋ ਨਾ ਤੇ ਸਾਹਮਣੇ ਕੈਮਰਾ ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਲੱਗਦਾ, ਪਰ ਇਹ ਅੰਡੇ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਕੈਮਰਾ ਪਸਾਇਆ ਹੁੰਦਾ। उधरों ਉਹ ਇੰਜ ਫੋਟੋ ਖਿੱਚਦਾ। जिस तरीके से तुम्हें पता ना कि ਜਿਹੜੇ ਜੱਟ ਬੂਟ ਜ਼ਿਮੀਦਾਰ ਪਾਕਿਸਤਾਨ ਚ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹੱਥ ਬੜੇ ਖਰਵੇ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਹਾਂ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹੱਥ 'ਚ ਖਰਵੇ ਖਰਵੇ ਡੰਡੇ ਵੀ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਹਾਂ ਇੱਥੋਂ ਦਾ ਜੱਟ ਥੋੜਾ ਮਾਡਰਨ ਹੈ। ਉਹਨੇ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ ਕਿ ਉਹੀ ਡੰਡਾ ਲੈ ਕੇ ਖਰਵੇ ਹੱਥਾਂ ਨਾਲ ਉਹ ਸੋਫੇ ਤੇ ਬੈ ਕੇ ਵੇਖਣ ਡਿਆ ਹੁੰਦਾ ਕਿ ਕਿਹੜਾ ਮਾਂਡਾ ਮੇਰੇ ਆਂਡਿਆਂ ਦੇ ਪੈਸੇ ਦੇ ਕੇ ਜਾਂਦਾ ਦੇ ਕੇ ਜਾਂਦਾ ਤੇ ਕਿਹੜਾ ਚੁੱਕ ਕੇ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦਾ। ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਯਾਰ ਚੋਂ ਨਿਕਲਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਘੇਰ ਲੈਣਾ। ਯਾਰ ਮੈਂ ਤੋਂ ਬਾਹਰ ਭਾਈ ਹੀ ਜਾਣਾ ਚਾਚੂ ਜੀ, ਬਾਬੇ ਰਾਣੇ ਫਸ ਜਾਣਾ, ਗੱਡੀ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਰਨੀ ਹੈ। ਤੇ ਫਿਰ ਜਿੰਨੇ ਉਹਨਾਂ ਕੋ ਗੰਦੇ ਆਂਡੇ ਨੇ ਨਾ ਉਹਨਾਂ ਘੇਰ ਕੇ ਉਹ ਹੀ ਮਾਰਨੇ। ਨਹੀਂ ਉਹ ਆਂਡਾ ਨਹੀਂ ਮਾਰਨਗੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ,
ਕੁਝ ਹੋਰ ਹੀ ਮਾਰਨਗੇ ਉਹ ਐਕਸਪੈਂਸਿਵ ਹੁੰਦੇ ਨੇ ਐਕਸਪੈਕਟ ਨਹੀਂ ਡੰਡੇ ਮਾਰਨਗੇ ਡੰਡੇ ਠੀਕ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦੇ ਗੇਟ ਵੀ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਹੁੰਦੇ ਨੇ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਗੇਟ ਬਾਬਾ ਜੀ ਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਹੀ ਡਿਡ ਟਰਾਈ ਕਪਲ ਆਫ ਟਾਈਮ ਬਾਬਾ ਜੀ ਕਈ ਵਾਰ ਫੜੇ ਬਾਬਾ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਕੰਮ ਹੈ ਗੱਡੀ ਵਿੱਚ ਘਰ ਖਿਲਾਰਨੀ, ਡਿੱਗੀ ਖੋਲਣੀ, ਮੈਂ ਵਿੱਚ 10 ਟਰੇਵਾਂ ਰੱਖੀਆਂ, ਮੈਂ ਗਿਆ ਤੁਸੀਂ ਕੱਢੋ ਗੱਡੀ ਨਾ ਹਾਂ ਬਾਬਾ ਜੀ ਤੁਸੀਂ ਆਂਡੇ ਲੈ ਕੇ ਆ ਜਾਣੇ ਨੇ ਤੇ ਉਹ ਇਹ ਉੱਥੇ 10 ਸਾਲ ਲੱਗਾ ਰਹੇਗਾ ਉਹਨਾਂ ਆਂਡਿਆਂ ਦੇ ਪੈਸੇ ਲਾਣ ਤੇ। ਮੌਜੂਦ ਹੈ ਕਿ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਨਾ ਆਏ ਸਾਂ ਤੇ ਟੋਰਾਂਟੋ ਦੇ ਹਰ ਦਰਵਾਜ਼ੇ ਦੇ ਅੱਗੇ ਸਵੇਰੇ ਦੁੱਧ ਦੀ ਬੋਤਲ ਡਿਲੀਵਰ ਹੁੰਦੀ ਸੀ ਜਿਹੜੀ ਉੱਥੇ ਪਈ ਹੁੰਦੀ ਸੀ। ਬਿਲਕੁਲ ਹਰ ਦਰਵਾਜ਼ੇ ਦੇ ਅੱਗੇ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਉਹ इंडिया में अभी भी ये होता है। ਅਖਬਾਰ ਪਿਆ ਹੁੰਦਾ ਸੀ। ਜਦੋਂ ਦੇ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਅਸੀਂ ਆਏ ਆ ਨਾ ਉਹ ਡਿਲੀਵਰੀਆਂ ਵੀ ਬੰਦ ਹੋ ਗਈਆਂ। ਤੁਸੀਂ ਆ ਕੇ ਚੁੱਕਣੇ ਸ਼ੁਰੂ ਕਰਤਾ प्रोड्यूसर साहब चलो अब तुम्हें पता ही नहीं उस जमाने का जिस जमाने की वो बात कर रहे हैं। प्रोड्यूसर साहब ये बाबा जी ने एक बड़ी प्यारी सी सेइंग जो है ना वो बेसिकली लगाई थी जो ये है सुबह के वक्त 30 रुपए में मिलने वाला अखबार शाम को 30 किलो रद्दी के भाव में मिलता है। हाय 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 ठीक है नहीं तो ये प्लीज़ अगर ये दिखा सके आप तो मैं इस पे बात करना चाहूँगा और वो बात इसलिए करना चाहूँगा कि किसी भी चीज़ की कदरों कीमत जो है ना वो उस वक्त होती है जब उसकी ज़रूरत होती है। सही बात। ठीक है जी, अगर उसकी ज़रूरत नहीं है, जैसे फ़र्ज़ करें कि ये इतनी हकीकतों का सामना करता है बाबा जी। पहले तो वेरी वेल सेड, अगर आपने कहा है अगर आपने कहीं से चोरी किया है तो बड़ा अच्छा लफ्ज़ चोरी किया है, लेकिन आप देखें ना कि अगर किसी भी चीज़ की वो कहते हैं ना कि कदर कब होती है जब उसकी ज़रूरत होती है। सही बात। वैसे आपके पास 10 पेन हो और आपने एक चेक साइन करना हो और पेन ना हो तो काम बड़ा मुश्किल हो जाता है। आपके पास फ़र्ज़ करें कि ये स्वेटर जो है सर्दियों में इसकी बड़ी कदर होगी, आज जो है तुम पहन के आ गए हो पता नहीं क्यों। नहीं मैं सुबह का पाया बाहर ठंड है। अच्छा सुबह ठंड थी ना, ਅਸੀਂ ਬਾਹਰ ਕੰਮ ਕਰਨੇ ਆ ਸਰਦੀ ਤੇ ਬਾਹਰ ਸਰਦੀ ਹੁੰਦੀ ਹੈ। नहीं है। सो दैट वाज अ ब्यूटीफुल थिंग। बाबा जी आप कुछ इस पे ज़रूर कहें क्योंकि ये आपकी तहरीर है, कुछ सोच के ही लिखी हो। इसमें दो चीज़ें लिखी थी मैंने जब लिखी, दो चीज़ें। एक तो ये है कि न्यूज़ की वैल्यू उस वक्त तक होती है जब तक वो फ्रेश रहती है। शाम को 30 रुपए किलो विक्री होती है। शाम को 30 रुपए विक्री होती है। एक तो न्यूज़ की खबर होगी। नंबर 2 गल होती है कि अखबार का ज़माना ख़त्म हो रही है, ख़त्म हो चुके हैं तकरीबन। मतलब हूँ सोशल मीडिया तो बाद कोई जरूरत नहीं रह गई किसी FSL होना तो बाद तो वो जोड़े अखबार 30 रुपए से बिकते सन वो उनको खरीदता भी नहीं वैसे आपस की गल। वो छपते सिर्फ ऐसे ने कि सरकारी इश्तिहार होंगे ने कुछ होंगे ने वो शाम को उन्होंने 30 रुपए किलो बेचना होंगे। असल मकसद है कि आपकी बात की उस वक्त कदर होती है जब उसकी ज़रूरत हो, जब बात की बिल्कुल ताज़ी हो जो भी कुछ है। मैं अगर आपको एक बात करता हूँ तो उस वक्त उसकी अहमियत होगी जब आप उसकी अहमियत को समझेंगे और जब ज़रूरत होगी। बाद में बेशक मैं रातों सारी तो रात थोड़े नाल लगा रहा कि नहीं जी इंज नहीं इंज सी, वो टाइम लंघ गया, वो गल लंघ गई, वो लम्हा ख़त्म हो गया बस। इसीलिए जो है ना ये जितने भी सहाफ़ी हज़रात हैं ना ये बड़ा शोर डालते हैं। इसमें कोई शक नहीं सोशल मीडिया का टाइम आ गया। आप ये देखें कि जब एक ज़माना होता था ना जब हम स्कूल में होता था तो एक ड्रामा जो है ना रात 8 बजे से 9 बजे तक आया करता था। हाँ जी। और हम वो PTV पे देखा करते थे, ब्लैक एंड वाइट पे एंटीने हिला हिला के कभी उसको सीधा करके। ठीक है जी, फिर बदला वक्त और STN आया। STN ने अपनी एक छाप छोड़ी, थोड़ा सा ड्रामों में इजाफा हुआ। फिर बदला वक्त बहुत सारे TV चैनल्स आए जी और आके, लेकिन मोस्टली पाकिस्तान में ये कहना था बहस है कि ज़्यादातर जो है ना पाकिस्तान एक वाहद मुल्क है जिसमें ज़्यादा जो TV चैनल्स हैं ना वो न्यूज़ वाले हैं। हाँ ठीक है जी, इंटरटेनमेंट वाले कम है। लेकिन खैर दैट्स बिसाइड थिंग। उसके बाद आप ये देखें जी कि हमारा पहले हम आपको पता चित्रहार वगैरह देखा करते थे, इंडिया से वो सिग्नल जो है बड़ी मुश्किल से आते थे। फिर इंडिया की डिश का ज़माना आया, डिश में सैकड़ों चैनल हुए जी और वो हम देखने लगे और बड़े शौक से देखा करते थे। ज़माना इतना बदल गया है कि जी अब उसके बाद जो आहिस्ता आहिस्ता तब तो फिल्म भी 3.5 घंटे की होती थी। जी जी फिल्मों भी छोटी हुई 2.5 घंटे, 2.5 से 2 पे गई, 2 से 1.5 घंटे पे आ गई। तो अब पता क्या होता है, हम ये 5-5, 7-7, 10-10 सेकंड की रील देखते हैं
اور ریل دیکھنے کا ٹائم ہے, لیکن اب یہ دیکھیں کہ وہ ڈرامے جو ہم کبھی ترسا کرتے تھے کہ یار اے جمعے والے دن ہونا ہے, اے ہفتے والے دن ہونا ہے, اندھیرا اجالا, اندھیرا اجالا جیسے ہوتا تھا, ٹھیک ہے, بہت سارے مشہور ڈرامے ہیں, وارث سے کتنا بڑا نام ہے ڈراموں کا. لیکن آج وہ دور آ گیا ہے کہ وہ چیزیں وافر میں میسر ہیں, لیکن ہمارے پاس وقت نہیں ہے. آج ان کی قدر ہمارے پاس نہیں ہے. یس پرابلی ہاؤس وائف جو ہیں وہ ابھی بھی بڑے شوق سے دیکھتی ہیں. میں نے کچھ ہسبینڈ بھی دیکھے ہیں کہ اپنی بیویوں کے ساتھ بیٹھ کے دیکھتے ہیں, لیکن مجھے خواتین حضرات ٹی وی دیکھے ہوئے کافی دیر ہو گئی ہے. مجھے اپنا پروگرام دیکھے ہوئے بڑی دیر ہو گئی ہے. فیس بک پہ ضرور اس کے لنک آ جاتے ہیں, یہ کچھ ہوتا ہے, چلتے پھرتے دیکھ لیتے ہیں کہ جی کچھ غلط تو نہیں کہا, یا کیسا جو ہماری کوارڈینیشن تھی آپس میں وہ کیسی ہے, اور کیسا بیان کیا لوگوں نے, کیا لوگوں کو یہ معصومیت پسند آئی. سو I'm a biggest critic of my own program too, like بابا جی, کیونکہ بابا جی اور میں اکثر یہ ڈسکس کرتے ہیں یار ہم نے یہ کیا ہے, یہ اچھا نہیں تھا, ٹھیک ہے. تو بابا جی یہ جو لوگوں کے پاس وقت کم ہو گیا اور ڈرامے زیادہ ہو گئے, اس کے بارے میں آپ کا کیا کہنا ہے؟ ٹرینڈ بھی بدل گیا نا سر. اب زمانہ وہ آ گیا کہ لوگوں کو اتنی پریشانیاں ہو گئی ہیں کہ اب وہ سیریس ڈرامے جو ہم کسی زمانے میں دیکھا کرتے تھے, یا ہمارے زمانے میں جو فلمیں بنا کرتی تھی کہ جی وہ سرمایہ دار دا منڈا تے غریب دی کڑی, تے غریب دا منڈا تے سرمایہ دار دی کڑی, کوئی اسٹنٹ اینڈ ولن آ گیا بھائی. لوگ اب مزاحیہ انٹرٹینمنٹ چاہتے ہیں. بدقسمتی سے ہماری جو پاکستانی کمیونٹی ہے اس میں انٹرٹینمنٹ کا پہلو علیحدہ نکل گیا ہے. وہ آپ نے درست فرمایا کہ اخبار صرف نیوز چینل آ گیا, بس انٹرٹینمنٹ کا کوئی ایک چینل ہے ہی نہیں, میرا نہیں خیال کوئی ہے. تو ضرورت اس وقت ہوتی ہے کہ مزاحیہ لوگوں کو سکون دیا جائے. سارا دن وہ کام کرتے ہیں, رات کو 9 بجے ان کو ہنسنے کا موقع دیا جائے. اور راتوں میں رونا ہی پی جاتا ہے کہ سس نو نہ لڑ پئی تے نو سہرے نہ لڑ پئی تے انہیں پتوں نو کٹ. وہ عجیب و غریب یعنی ٹرینڈ ہمارا جو رائٹر ہے اس کا دماغ ہے کہ چل ہی نہیں رہا. خواتین و حضرات, ہم ایک بریک کی طرف جانا ہے. بریک کے فوراً بعد آئیں گے, اسی پہلو پہ تھوڑی سی بات کریں گے اور پھر پروگرام کو مزید آگے بڑھائیں گے. سی یو رائٹ آفٹر دا بریک. ویلکم بیک ٹو شوکیس جی. دوستو, بابا جی کی بڑی مزیدار اور سچی اور چبھنے والی باتیں ہوتی ہیں. ایک اور سوال ہے ان سے. بابا جی میری بات سنیں, کہتے ہیں کہ یہ جو معاشرہ جس میں ہم رہتے ہیں اس کو گوروں کے معاشرے سے کمپیئر کرنا ہو تو وچ ون یو پریفر دا بیٹر؟ کچھ عادتیں ان کی, کچھ عادتیں ان کی, کچھ بہتر بناتی ہیں. دیکھیں جی ہم یہاں آئے ہیں نا, ہم کیوں آئے ہیں یہاں؟ بہتری کے لیے, ہر بہتری کے لیے نا, ہر چیز کی بہتری کے لیے. اب میں کہوں کہ جی میرا معاشرہ بہتر تھا, کینیڈین معاشرہ بہتر نہیں ہے, یا گوروں کا معاشرہ بہتر نہیں ہے, تو پھر میں اپنے معاشرے میں رہتا. میں کیوں ادھر آیا؟ اس لیے کہ یہ معاشرہ جو ہے سچ بولتا ہے, یہ معاشرہ حلال کی روزی پرووائڈ کرتا ہے, یہ معاشرہ جو ہے محنت کا صلہ دیتا ہے, جو محنت کرنا چاہے. یہاں پر امیر اور غریب بھی ایک جیسے, اور امیر غریب کا فرق ہی نہیں ختم ہو گیا. یہاں پرائم منسٹر ادھر بیٹھا کافی پی رہا ہے, اسی ٹیم ماڈل میں آپ پر بیوٹیفل. کسی ایم پی اے کو ملنے کے لیے کسی لائن میں نہیں لگنا پڑتا. میں کمل خیرہ آپ کی بڑی اچھی دوست ہیں جو سابقہ ایم پی تھیں, اور وہ منسٹر تھیں, آپ کو پتہ ہے سینئر کی. سینئر منسٹر. تو جس طرح میں اور یہ عبداللہ بیٹھے ہیں اسی طرح میں بیٹھا اور وہ بیٹھی ہوئی تھی ایک فنکشن میں, تو ہم باتیں کر رہے تھے. میں نے تصویر لگائی تو حسب معمول پاکستان تو ایک ہوں وہ کیڑی کڑی ہے تیرے کول بیٹھی, بڑی سونی ہے. میں نے اس کو جواب میں لکھا, میں کہ یہ ساری آنریبل منسٹر ہے. وہ حیران ہو گئے, یقین ہی نہ کرے, کہنا منسٹر یہو جہے ہوندے نے. وہ کڑی دے نال کوئی باڈی گارڈ کوئی نہیں, وہ کڑی دے نال کوئی سیکٹری کوئی نہیں, اس کڑی نو چاہ پلان والا کوئی نہیں. تو ہر چیز کی بہتری کے لیے لوگ بہتر معاشرے کی طرف جاتے ہیں. آپ نے کیسا فرق پایا یہاں اور وہاں کے معاشرے میں؟ آپ نے یہ دونوں معاشرے بہت دیکھے ہیں, بلکہ میں 50-60 سال تے تو اتنا معاشرہ دیکھے ہیں, پھر یہ تھے ہیں 60-70 سال اتنے دا ویل سن ڈوڑ دی عمر ہے میری.
ਹਾਂਜੀ ਡਿਫਰੈਂਸ ਤਾਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈ। ਵੇਖੋ ਜੀ ਉੱਥੇ ਖੋਤਾ ਘੋੜਾ ਇੱਕੋ ਹੀ ਹੈ, ਉੱਥੇ ਖੋਤਾ ਘੋੜਾ ਇੱਕ ਹੈ, ਇੱਕ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਕੋਈ ਇੱਜ਼ਤ ਨਹੀਂ ਹੈ ਮਜ਼ਦੂਰ ਦੀ, ਕੋਈ ਇੱਥੇ ਮਜ਼ਦੂਰ ਦੀ ਵੀ ਇੰਨੀ ਰਿਸਪੈਕਟ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਟਾਈਮ ਨਾਲ ਬ੍ਰੇਕ ਮਿਲਦੀ, ਟਾਈਮ ਨਾਲ ਖਾਣਾ ਮਿਲਦਾ, ਇੱਜ਼ਤ ਮਿਲਦੀ ਹੈ, ਪੈਸੇ ਵੀ ਮਿਲਦੇ ਨੇ, ਸਭ ਕੁਝ ਮਿਲਦਾ ਹੈ। ਤੇ ਉੱਥੇ ਨਾ ਤੇ ਪੈਸੇ ਪੂਰੇ ਮਿਲਦੇ ਨੇ, اوور ٹائم تو بالکل ہی نہیں ملتا, کبھی بونس تو دیکھے ہی نہیں, بلکہ ایوری باڈی از انڈر پیڈ آئی تھنک دیئر, ٹھیک ہے نا, کیونکہ مجھے یہ پتا ہے جیسے خواتین حضرات یہ جو اس نے بات کی ہے نا بڑی مزے کی بات ہے, اس پہ لیٹ می ریمائنڈ یو, ہنر کی قیمت یہاں پہ زیادہ ہے. جی میں اکثر یوٹیوب پہ, کیونکہ میرا تھوڑا گاڑیاں کریز ہے, تو میں اکثر وہ ویڈیوز ڈھونڈتا رہتا ہوں. جو لائٹ پہ اسکریچ آ جو ہم یہاں پہ ریپلیس کرتے ہیں نا, پاکستان میں اس کو بنایا جاتا ہے, اور ویسے نہیں اس سے بہت بہت زیادہ محنت والا بنایا جاتا ہے. میں کل ایک ویڈیو دیکھ رہا تھا کہ ایک شخص تھا, وہ نالا پانی جو ہے نا اس نے بنائی, نالا پانی, ٹھیک ہے, اور نالا پانی بنا کے نا اسے کافی دیر لگی, یعنی مجھے وہ ویڈیو دیکھنے میں 15 منٹ لگی, وہ تیز تیز کر کے چل رہی تھی, تو اس کو کم از کم وہ گھنٹہ ڈیڑھ لگا ہوگا اس کو بناتے ہوئے. جی جی ٹھیک ہے, اب وہ گھنٹے ڈیڑھ میں جو اس نے نالا پانی بنائی نا, اس نے کہا جو مجھے 50 روپے دے دے. وہ کہتا نہیں بابا یہیں تو نہ کر, بنوانے کے بعد ویڈیو پر خود کہہ رہا ہے کہ نہیں آپ 10 لے لو, 15 لے لو, 20 لے لو. سو وہ ہنر اگر یہاں پہ ہو نا جی تو آپ کو جاب کی بھی کوئی ضرورت نہیں ہے, آپ بیسکلی یہ سکون سے اپنی چھوٹی چھوٹی ہینڈ کرافٹ بناؤ, رکھو اور بیچو. صحیح بات. جی صاحب میں تھوڑا سا ایڈیشن کروں گا, اس نے سرفراز نے بھی اچھی بات کی. بات یہ ہوتی ہے کہ آنیسٹلی اگر مجھے پتا ہوتا نا کہ میں نے اپنی زندگی کے آخری 20 25 30 سال کینیڈا گزارنے ہیں, تو اللہ کی قسم کھا کے کہتا ہوں کہ مجھے کینیڈا کے معاشرے کا پتہ نہیں تھا جب میں ادھر آیا. ایگزیکٹلی. میں آپ سمجھ رہا تھا میری جو ڈگری ہیں جرنلزم کی, ہسٹری کی, لاء کی, یہ بہت بڑی ڈگری ہے. اگر مجھے پتا ہوتا کہ میں نے کینیڈا جا کے 25 30 سال گزارنے ہیں, یا میں پلمبر کا کورس کر کے آتا, یا میں الیکٹریشین کا کورس کر کے آتا, یا میں میسنری کا کورس کر کے آتا, میں روز $500-600 گھر لے کے جاتا. بالکل بالکل, اس میں کوئی شک نہیں ہے. اور لیکن یہ دیکھیں نا, جیسے فرض کریں ہم یہاں پہ آتے ہیں, ہاں یہ ضرور تھوڑا فرق ہے کہ شاید جو بینک میں کام کرتا ہے ہی ہیو ٹو ویئر سوٹ اینڈ ٹائی, لیکن اس کی پے بہت کم ہے اس پلمبر سے جو ایک ٹوٹی کے نیچے بڑھ کے بیسیکلی سنک صحیح کر رہا ہے. آپ کی ورک شاپ ہے, آپ کے جو آٹو مکینک کام کر رہے ہیں, آپ اس کو کتنی پے دے رہے ہیں؟ لیٹس ناٹ ڈسکلوز دیٹ, بٹ ایک آئیڈیا بتائیں. مجھے دیکھیں جو مین میرا باڈی مین ہوتا ہے نا, $40 to $45 پر آور. روز کے کتنے بنے سر؟ آج جتنے آور لگا لے وہ 350 نہیں زیادہ سر, 400 لگا لیں. ان کی ٹیک ہوم جو ہوتی ہے, یہ ہے ہنر کی قیمت یہ ہے. ہمارے ملک میں آٹو مکینک جڑا ہے نا وہ لوئسٹ طبقے شمار ہوتا ہے, جب مستری کو گڈی صاف کر دے جا. نہیں یہاں میرے پاس جو دیکھیں کسی بھی بندے کو ایک تو میں $18 سے نیچے رکھ نہیں سکتا, ٹھیک ہے جی, جو منیمم ریٹ ہے. دوسرا پھر اس پہ اور بہت سارے لوازمات ہوتے ہیں. سو عام بندہ بھی جو میرے پاس یہ صفائی والا لگا ہوتا ہے نا, تو یہ تقریباً $20-25 گھنٹے پہ ہوتا ہی ہوتا ہے. یہی میں کہہ رہا ہوں, ٹھیک ہے, اور 8 گھنٹے کی پے تو ڈیلی ملتی ہے. If I call them on a Saturday, I pay them overtime or whatever, ٹھیک ہے. لیکن وہی بات جو ابھی جاوید نے کی تھی کہ 15 منٹ کی ایک بریک, آدھے گھنٹے کی ایک بریک, 15 منٹ کی اور بریک, اور میری جرت نہیں ہے کہ میں ان کو جا کے بولوں یار یہ کافی بعد میں پی لینا, پہلے یہ کر دو. تو اٹس ناٹ پاسبل. سو خواتین حضرات, یہ معاشرہ ہم سے بہت زیادہ سدھرا ہوا معاشرہ ہے, اور ہمارا معاشرہ بھی سدھر سکتا ہے, لیکن اس کی شرط ایک ہی ہے, VIP, ازم ختم ہو. تو یہاں پہ وہ جو ہمارا MP بن جاتا ہے, I'm sorry to say, وہ کہتے ہوتے ہیں کہ ہمیشہ قوموں کو ویسے حکمران ملتے ہیں جیسے وہ ڈیزرو کرتے ہیں. میرا خیال ہے ہم ڈیزرو بھی یہ کرتے ہیں کیونکہ ہمیں لولو پوپو کا بڑا شوق ہے. ٹھیک ہے جی, وہ چوئی صاحب تسی MP بن گئے, MP دی کی اوقات ہوندی ہے تواڈے ووٹاں دے بنیا میں, MNA دی کی اوقات ہے تواڈے ووٹاں دے بنیا میں. سو ان کو اتنی اہمیت نہ دو کہ یہ سر چڑھ جائیں, اور پھر آپ کا میرا خون بیچ کے یہ اپنے گھر محلوں میں تبدیل کر لیں. اور جو کام ان کو کرنے ہوتے ہیں وہ یہ کرتے نہیں ہیں, کیونکہ اس پہ وہ مفاہمت کی خاطر یا فلانے کام کی خاطر. ابھی ایک پروفیسر صاحب, وہ جو ہمارے سینیٹر صاحب ہیں, ٹھیک ہے جی, میرا نہیں خیال کہ یہ بیوٹیفل, ویری ویل ڈن, یہ جناب سینیٹر مشتاق صاحب ہیں, یہ ماشاءاللہ غزہ پہنچ گئے ہیں, اریسٹ بھی ہو گئے ہیں.
اب ان کی کہانی میں آپ کو سناتا ہوں کہ ہی از ناٹ اے سینیٹر ایٹ دا مومنٹ, ہی واز اے سینیٹر, ٹھیک ہے جی. اور بڑی دیر جب یہ پروگراموں میں ان کی کہا کرتے تھے کہ نکلو غزہ کی ساتھ نکلو, اسرائیل کے خلاف آواز بلند کرو, اور یہ ہمیشہ انہوں نے یہی کیا پرامن احتجاج کرو جی, ٹھیک ہے جی. تو یہ جو ہمارے بڑے بڑے لیڈر بیٹھے ہوئے ہیں نا, یہ پتہ نہیں کس گیم میں بیٹھے ہوئے ہیں, لیکن یہ مرد مجاہد ہے. اس کو تب اس کو تانے ملتے ہوتے تھے, اچھا اتنا درد ہے تو غزہ تر کیوں نہیں جاتا. وہ دیکھیں وہ کشتی میں بیٹھ کے غزہ پہنچ گیا, ریسٹ ہو گیا, اس کی لاسٹ ویڈیو بھی آئی ہے. اور کتنی کشتیاں تھی ٹوٹل؟ آئی تھنک 42 تھی, 41 جن میں سے 42 جو ہے وہ 42 میں سے 41 کشتیاں جو ضرورت کا سامان لے کے جا رہی تھیں ان مظالم کے خلاف کہ جو وہاں پر زندہ ہے, کیونکہ یہ 2 سال پرانی جنگ ہے اور 60,000 سے زیادہ جانیں اس میں جا چکی ہیں. جی جی, ٹھیک ہے, 60,000 انسان گننا جو ہے نا, میرا خیال ہے کہ آنسوؤں کے علاوہ کچھ نہیں آئے گا. اگر 60,000 جانیں جا چکی ہیں نا, تو ان کو جو باقی بچے ہیں نا, ان کو 2 وقت کی کیا 1 وقت کی بھی روٹی میسر نہیں ہے. کچھ تنظیموں نے مل کے یہ قدم اٹھایا کہ کشتیاں بوٹس لے کے ان میں سامان لے کے اس طرف جو ہے وہ سفر شروع کیا, اور وہ جا ہی رہے تھے کہ, اور خیال یہ تھا کہ کیونکہ اب پیس ٹاکس چل رہی ہیں, یہ جو ڈونلڈ ٹرمپ صاحب ہیں یہ کہہ رہے ہیں جی کہ پیس ٹاک ہو رہی ہے, 21 نکاتی ایک آ گیا ہے, تو وہ 21 نکات میں انہوں نے وہ بوٹس وہاں پہ پہنچنے نہیں دی. ٹھیک ہے, اور میں آپ سے یہ گزارش کروں گا کہ اگر آپ کچھ کر سکتے ہو نا تو ضرور کرنا, اور کرنا امن کی راہ پہ چل کے, کرنا احتجاج خاموشی سے, نہ کوئی نعرہ مارنے کی ضرورت ہے, نہ کچھ ایسا قدم, ایک گملے کو بھی نقصان نہیں پہنچنا چاہیے, لیکن فلسطین جو ہے اس کو اشد ضرورت ہے اس وقت آپ کی. بابا جی آپ کچھ کہنا چاہیں گے اس میں؟ جی بالکل صحیح کہہ رہے ہیں, بالکل صحیح کہہ رہے ہیں, یہ اس کو امن ہونا چاہیے. اور میں تو اپریشیٹ ہی کروں گا اگر ڈونلڈ ٹرمپ صاحب اس بات میں کامیاب ہو جاتے ہیں کہ وہ امن ہو جائے اور جو اسلامی ملک ہیں مل کے اپنی فوجیں بھیج سکیں اور یہ ظلم و ستم سے جان چھٹ سکے, تو آئی ول ڈیفینیٹلی اپریشیٹ. اب دیکھیں کہ حماس کا کیا جواب آتا ہے. ابھی تک حماس نے کوئی جواب نہیں دیا, کیونکہ ان کی جو مین رکاوٹ جو ہے وہ یہ کہتے ہیں کہ حماس کو حماس اصل میں ایک وضاحت بالکل کرنا چاہتا ہوں کہ حماس جو ہے وہ ایک ٹیررسٹ آرگنائزیشن نہیں ہے. یہ شروع میں ایک پولیٹیکل آرگنائزیشن تھی. جب فلسطین کا قیام آفیشلی انہوں نے کیا اور یاسر عرفات کے دور میں جب الیکشن ہوئے تو مغربی کنارے پہ فلسطینی وہ جیتی, الفتح جیتی تھی, اس طرف حماس جیتی. اچھا, حماس میں پھر ریڈیکل ایلیمنٹس آنا شروع ہو گئے. انہوں نے پھر یہ مجبور کر دیا, الفتح نے یہ کام شروع کیا تھا یاسر عرفات گروپ نے, کہ انہوں نے پھر ان سے لڑائی شروع کر دی. رزلٹ یہ ہوا کہ یہ علاقہ ان کے قبضے میں آ گیا, وہ ادھر الفتح جو ہے ویسٹرن اس کی طرف چلے گئے. لیکن میری دعا ہے کہ دونوں یونائٹ ہوں اور یہ دوبارہ سے ایک پولیٹیکل آرگنائزیشن بن جائے, اس پہ جو ٹیررسٹ کا لفظ استعمال ہوتا ہے وہ ختم ہو سکے, اور یہ بھی اسلحہ پھینکے اور فلسطینیوں کی بہتری کے لیے کام کریں. بہت ساری جانیں یہاں پہ ضائع ہو رہی ہیں, آپ کچھ کہنا چاہ رہے ہیں؟ آپ اتنا اچھا بولے ہیں اور اس بات کو آپ نے ایسے بڑے اچھے طریقے سے بیان کیا ہے. تو میں نے ایک شعر آپ کے لیے رکھا ہے, سجنا جے تو ہاسے دیتے, سجنا جے تو ہاسے دیتے تے دکھ بھی اچھے خاصے دیتے, دکھ بھی اچھے خاصے دیتے, سجنا جے تو ہاسے دیتے تے دکھ بھی اچھے خاصے دیتے, لوکاں نے تے گل ہی کیتی, لوکاں نے تے گل ہی کیتی, تو تے کھول خلاصے دیتے, تو تے کھول خلاصے دیتے. اچھا, میں ویری ویل سیڈ, اگر یہ میرے لیے تھا تھینک یو سو ویری مچ. لیکن یہی شعر اگر شوکت سناتا تو اس کو کیسے سناتا؟ پہلا مصرع ذرا بولیے. سجنا جے تو ہاسے دیتے, سجنا جے تو ہاسے دیتے تے نالے بھن تو میرے پاسے دیتے. ٹھیک ہے, لیکن خیر پاسے کو نہیں کاسے کو بننا چاہیے, بھیک مانگنی چھوڑنی چاہیے, یہ 100% خلاف ہے. اگلا شعر بھی پڑھو نا, اگلا شعر شاید مکمل کرو نا. نہیں پورا ہو گیا سجنا جے تو ہاسے دیتے پاسے میرے
ਭੰਨ ਤੂੰ ਮੇਰੇ ਪਾਸੇ ਪਾਸੇ ਦਿੱਤੇ ਦਿੱਤੇ, ਮੱਝ ਤੂੰ ਮੇਰੀ ਚੋਰੀ ਕਰਾਈ, ਘੋੜੇ ਤੂੰ ਮੇਰੇ ਭਜਾ ਦਿੱਤੇ। ਭਜਾ ਦਿੱਤੇ, ਰੜਿਆ नहीं। ठीक है जी, बाबा जी ने बिल्कुल सही कहा जी। ख़वातीन व हज़रात, हम आपसे ये चाहते हैं कि आप अपने ना कि सिर्फ मुसलमान बहन भाइयों के लिए, हमारी जो पूरी कौम है ना, पूरी कौम मीन कि ये जो दुनिया में जितने भी अशरफुल मखलूक़ात इंसान रहते हैं उनमें जुल्मों के लिए नहीं, लेकिन जुल्म के सामने चुप रहना जो है ना वो भी मेरा ख्याल ज़्यादती है। आपको आवाज़ उठानी चाहिए बड़ी नाइसली। दुनिया में कहीं भी जुल्म हो तो उसके ख़िलाफ़ आवाज़ ज़रूर उठाया करें, और उसमें एहतजाज करने का बड़ा साफ सा तरीका होता है। आपको पता है अगर 10 बंदे खामोश हो के एक कोने में खड़े रहें ना तो फिर भी नज़र आते हैं। लोग पूछते हैं कि 10 बंदे अपना सारा काम छोड़ के अगर यहाँ पे बैठे हुए हैं तो इसकी कोई ख़ास वजह होगी। हम दिल की अता गहराइयों से ये दुआ करते हैं कि ये जो आपने बाबू ये भी आपने कहा था ना कि उन पे ये टेररिस्ट का लक़ब हटे, लेबल हटे। पहले नहीं था, पहले नहीं था, लेकिन बाबा जी 9/11 से पहले भी अपने उन्होंने लगवाया है। नहीं, 9/11 से पहले अब आप तो वो कहते हो ना, मुसलमानों को भी टेररिस्ट ही कहा जाता है। नहीं, जहाँ मर्जी चले जाओ, सारे हम पे ये लेप दिया गया है, ठीक है जी, कि हम टेररिस्ट हैं। लेकिन खैर ये आपके कहने से, मेरे कहने से कुछ नहीं होता, कहने से होता है, समझने से होता है। और वो कहते हैं कि मुझे पता है कि मेरी पर्सनैलिटी क्या है। आप चाहे जितनी मर्जी उंगलियां मुझ पे उठाओ, जब आप मुझ पे एक उंगली उठा रहे होते हो ना तो ये 3 मेरी तरफ आ रही होती हैं। तो हमेशा ये सोच के किया करें कि एक बहुत अच्छी सेइंग बाबा जी आपने ही कल लिखी थी जो कि मेरे दिल में जो है ना वो उतर गई। वो ये थी कि दुनिया में करते करते कुछ ऐसा कर जाओ कि आपका हमसाया आपसे खुश हो जाए, और आपका हमसाया आपसे खुश हो जाए तो रब आपसे उसी वक्त खुश हो जाएगा। तो हम भी ये दुआ करते हैं कि आपके दोस्त अहबाब जो है ना, ये ज़ुबान ये मीठी हो ना तो आपके दोस्त अहबाब जो है ना आपके और करीब आते हैं, और वो इसके अलावा दुश्मन भी आपके करीब आते हैं, क्योंकि वो नहीं चाहते कि एक इतनी चाशनी ज़ुबान वाला इंसान जो है वो, मैं उसको बार बार कुछ कहता जा रहा हूँ और वो आगे से बड़ा अच्छे तरीके से बिहेव करता है। सो अपना बिहेवियर ठीक करें ताकि आप सब लोगों की नज़र में रहें, क्योंकि एंड ऑफ द डे एवरीबॉडी हैव टू गो। और जब आपके जाने के बाद कोई आपको याद करे तो यही आपकी समझें कि दुनिया में सबसे बड़ी अचीवमेंट होगी। हम सबको दें इजाज़त, अगले हफ्ते इंशाल्लाह दोबारा से आपके साथ मुलाकात होगी। दुआओं में रखें याद। अल्लाह हाफ़िज़।